सिंध में अफगानी सिंध में धारा जंहिं न मिटीअ जी ख़ुशबूअ खे ॼातो हुजे, जंहिं न मिटीअ जी ख़ुशबूअ खे ॼातो हुजे, जंहिं न सांगियुनि जे संग खे सुञातो हुजे, तंहिंखे चओ मुंहिंजी नगरीअ मां निकिरी वञ, तंहिंखे चओ मुंहिंजी सिंधड़ीअ मां निकिरी वञ। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, कैमरामैन हसन मुरानी सां गॾु मां असलीम लाल जलबानी अमीर ॾिसी रहिया सुजाग न्यूज़ रतदरो। जीअं त असीं हिन वक़्तु मौजूदु आहियूं हैदराबाद शहर में, जिते GSN मुआज़ ऐं रहबर कमेटीअ पारां अफ़गान जे ख़िलाफ़ु एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे। अचो त हिन सिलसिले में अॻुवाणनि ऐं कारकुननि सां ॻाल्हि ॿोल था कयूं त हुननि जो छा चवणु आहे। अस्सलाम वालेकुम साईं। वालेकुम सलाम। साईं, सभ खां पहिरियां तव्हांखे मुबारकूं हुजनि जो तव्हां अज़ीमुल शान हिते जेको एहतिजाजी मुज़ाहिरो कयो आहे। माशाअल्लाह हज़ारनि जी तइदाद में कारकुन तव्हां वटि हिते पहुची विया आहिनि। अञा बि ॾिसां पियो त अचनि पिया। हितां ही तव्हांजो रानी बाग जी साइड ते तव्हां हिते बीठा, हिन खां पोइ तव्हां कहिड़ी प्लानिंग आहे, किथे तव्हांजो जेको आहे प्रोग्राम पुॼाणी ते पुॼंदो? सभ खां पहिरें मां तव्हांखे मुबारक थो ॾियां, तव्हां रती देरि मां कई असांजे हिमत अफ़ज़ाई कई आहे। हीउ जेको अॼु आहे रहबर कमेटी जे तरफ़ां आहे एहतिजाज। इन एहतिजाज जो असुलु मेन मक़सदु इहो आहे त अफ़गानी सिंध छॾे वञो, सिंध असांजी माउ आहे, गो अफ़गानी गो। उन सां गॾोगॾु असांजा ॿिया बि मुतालबा आहिनि त दरिया ते जीअं कब्ज़ो था कनि त दरिया तां कब्ज़ो हटायो वञे, मज़हबी इंतिहा पसंदी उहा ख़तमु कई वञे। सिंध जेकी आहे सिंधियुनि जी आहे ऐं असां कंहिं बि ॿिए खे बर्दाश्त कोन कंदासूं। जेकॾहिं ॾिसूं था पिया सिंध हुकूमत खे त उहो छा थी करे, हिन वक़्तु इहा पोज़ीशन आहे त तक़रीबन पूरे पाकिस्तान मां, जंहिंमें पंजाब KP बलोचिस्तान उतां जा माण्हू निकिरी विया, उतां माण्हू अफ़गानी निकिरी विया आहिनि। हिते मूंखे लॻे थो त 5 खां 10% ताईं माण्हू निकिता आहिनि, ॿिया हिते रहायूं वेठा आहिनि। उन्हनि में असांजनि पंहिंजनि माण्हुनि जो बि आहे त उहे जेके माण्हू आहिनि उहे उन्हनि खे रहायूं वेठा आहिनि। असां उन्हनि खे बि गुज़ारिश कंदासीं त हुननि खे न जाइ मसवाड़ ते ॾियो, न हुननि खे घर मसवाड़ ते ॾियो। अच्छा साईं, इन में त कोई शक न आहे त जेको अफ़गान खे सपोर्ट ॾियनि पिया असांजा पंहिंजा ई जेके नाम नहाद सियासतदान आहिनि उहे ई पिया ॾियनि, कंहिंखां लिकियल ढकियल ॻाल्हि कान्हे। पर छा था सम्झो, छा इहे असांजे हक़ में आहिनि, असांजे फ़ाइदे में आहिनि, या छा ही सिंध खे कोई फ़ाइदो ॾींदा? साईं, हे असांजे हक़ में कॾहिं बि कतन बि न आहिनि। जेको आहे सो धारियो सिंध में जेको बि आहे उहो सिंध ते बार आहे, उहो सिंध ते जेको आहे सो यलगार आहे। जेको आहे उन में अफ़गानी हुजे, उन में बंगाली हुजे, उन में बर्मी हुजे, उन में जेके बि 1954 खां पोइ जेके बि हिते सिंध में धारिया सिंध में आहिनि उहे असांजे हक़नि ते जेको आहे सो धाड़ो हई वेठा नी। उहे असांजे हक़नि ते, असांजी तालीम ते, असांजी नौकरियुनि ते, असांजे जेके कारखाननि आहिनि उन्हनि जी जेको आहे क़ाबिज़ आहिनि। जेको आहे असां चऊं था त सिंध में जेके बि धारिया आहिनि असांखे क़बूल न आहिनि। जेको आहे चाहे उहे बंगाली हुजनि, चाहे बर्मी हुजनि, चाहे अफ़गानी हुजनि। ऐं इहे सिंधी जेके असां शऊर था सॼी उहो निकिरण लाइ त कोई तयारु न आहे। छा था सम्झो, हीउ जेको तव्हां एतिरी महिनत था कयो, कॾहिं तव्हां सखर में प्रोग्राम पिया कयो, त कॾहिं रतेदरे में पिया कयो, त कॾहिं हिते पिया कयो, हीउ निकिरंदा, तव्हांजो साथ ॾींदा? असां चऊं था असां पंहिंजे ज़मीर में मुतमइन हूंदासीं। असां GSN जा महाराजा या GSN जा जेके बि कारकुन आहिनि क़ौम परस्त, उहे असां पंहिंजे ज़मीन में मुतमइन आहियूं। असां वटि हिते जेके ब्यूरोक्रेसी आहे उहा भाड़े क्लास जी ब्यूरोक्रेसी आहे। जेको CS पास आहे उहो जेको हिते अचे थो त रुगो माल कमाइण अचे थो। जेको आहे सो असां हिते तव्हां LLB जेके हिते करनि था या डॉक्टरी पास करनि था, उहे हिते लियाकत मेडिकल कॉलेज मां जेको आहे सो 2 अफ़गानी जेको आहे सो अफ़गानिस्तान जा, उहे काबुल जा माण्हू हुया जेके हिते डॉक्टरी पास करे विया आहिनि। बिल्कुलु सऊदीअ में पकता अथऊं, दुबई में पकता अथऊं, उन्हनि जा बि जाली शनाख्ती कार्ड निकिता आहिनि। उते 12,000 जेको आहे सो अफ़गानी जेके शहरी आहिनि, ॿिया त सऊदी में जेके आहिनि पर 12,000 उहे सऊदी में जेके पाकिस्तान जे शनाख्ती कार्ड ते, पाकिस्तान जे पासपोर्ट ते, उहे उन्हनि खे मोच आणी उन सऊदी मां कढी छॾियो अथनि। बाक़ी सिंध मुस्लमान जो ॿाहिरि खयूं बीठी आहे। दुनिया में मुस्लमान कोन्हनि। जेको आहे सो जेकॾहिं सऊदी मुस्लमाननि सां प्यारु कंदड़ा, छो त रसूलुल्लाह जो पैगाम सऊदी मां निकितो आहे, उते रहनि, असांखे को बि एतिराज़ु कोन्हे। पर सिंध उन्हनि जो ॿार हाणे बर्दाश्त नथी करे। पाकिस्तान ऐं पंजाब सरकार जेको आहे सो ॿिए खे ई थो करे, उहो
2 लख सिर्फ़ु अफ़गानिस्तान जा माण्हू इस्लामाबाद में कढिया अथनि। असां वटि कुल जेको आहे सो 800 माण्हू कराची में निकिता नी। शर्म जहिड़ी ॻाल्हि आहे त 8 माण्हू हैदराबाद में निकिता नी। हैदराबाद में 8 माण्हू न सखर डिवीज़न में निकिता नी, न लाड़काने डिवीज़न में निकिता नी, न मीरपुर ख़ास डिवीज़न में निकिता नी। उते 1 माण्हू निकितो आहे। शर्म जहिड़ी ॻाल्हि आहे त हिते 8 माण्हू निकिता नी, उते तव्हां 2 लख माण्हू कढी छॾिया नी सिर्फ़ु हेड क्वार्टर इस्लामाबाद में जेको आहे। इहा बेख़्याई आहे, इहा बेख़्याई जे ख़िलाफ़ु अॼु असांजो इहो एहतिजाज आहे। साईं जेको कमु पाकिस्तान पीपल्स पार्टी खे करणु खपे, तहरीक इंसाफ़ खे करणु खपे, नवाज़ शरीफ़ वारनि खे करणु खपे, उहा असांजो निगरान सेटअप पियो करे। पर उन जे दौरान बि जेकॾहिं हू हिकिड़ी स्ट्रगल करे थो, महिनत करे थो, सचाईअ जो मुज़ाहिरो करे थो, पोइ बि असांजा जेके वेठा आहिनि सिंध में हुकुमरान उनखे सपोर्ट पिया कनि अफ़गाननि खे, त हीअ न निकिरनि, हीअ वेचारा आहिनि, हीअ मज़लूम आहिनि। सभ खां पहिरियां त हा वाक़ई पीपल्स पार्टी इहो कमु कयो आहे त हुननि धारिया आंदा आहिनि, हुननि बेरोज़गारी आंदी आहे, हुननि सिंधु दरिया ते धाड़ो हणायो आहे ऐं सिंधु दरिया जो पाणी पंजाब हथां चुरायो आहे। इहो ई कमु साॻी नून लीग कयो आहे त असांजे सिंध जा जेके वसीला लुटिया आहिनि, असां सिंधियुनि जा हक़ लुटिया आहिनि ऐं असांजे मथां ही दहशतगर्द ऐं धारिया मढ़िया आहिनि ऐं मंशात फ़रोशी आम कई आहे। वॾी सरकार जे आशीर्वाद सां वेहे थो। जेकॾहिं उन्हनि फ़ैसिलो कयो बि आहे वाक़ई, त पोइ सिंध में उहो फ़ैसिलो लागू छो नथो थिए? उहो रुॻो पंजाब ते लागू छो आहे फ़ैसिलो? उहो बलूचिस्तान में फ़ैसिलो लागू छो नथो थिए? जेकॾहिं संजीदा हुजनि हा त हिते हिकिड़ो बि अफ़गानी न घुमे हा। जेको कचे में धाड़ियल आहिनि उनखे सभु अफ़गानी पिया हथियार पहुचाइनि। गैर क़ानूनी जेको बि धंधो आहे उहो गैर मुल्की पिया कनि, उनखे छो नथा कढनि? हीउ सिर्फ़ु हिकिड़ो टोपी ऐं ड्रामो आहे त हीअ हुकूमत चङी आहे, हीअ हुकूमत असां सिंधी माण्हुनि खे सिर्फ़ु हू इन में रखंदा आहिनि त हिन हुकूमत मां में त जेका बि हुआ इमरान जी हुकूमत हुजे, PTI जी साल में हुननि जे प्रोग्राम में सिंध जी ख़ुशहाली जो को बि प्रोग्राम कोन्हे को। उन करे सिंध जी ख़ुशहाली जो प्रोग्राम हिन ॻाढ़े झंडे साईं जेम्स जे फ़िक्र में आहे ऐं असां उनजे करे सिंध जी वारसी कंदासूं। ही साईं जेम्स जा पैरोकार अॼु हैदराबाद में गॾु था थियनि, वरी असां ॿियनि शहरनि में कराची समेत ॿियनि शहरनि में गॾु थींदासूं ऐं हिन धारनि जी निकाली लाइ हीअ जेका स्ट्रगल आहे उहा तेज़ कंदासूं ऐं सिंध जे वसीलनि जी वारसी लाइ असां पंहिंजे साह जे आख़िरी घड़ीअ ताईं जदोजहद कंदासूं। जीअं त ज़ुल्फ़कार अॼो के प्रोग्राम में रते समेत किथां किथां जे दोस्तनि हिते शिरकत कई आहे हैदराबाद में। सभ खां पहिरियां त वॾी महिरबानी तव्हांजी, तव्हां रते देर खां आया आहियो ऐं हिते असांखे कवरेज ॾियो था ऐं हर भेरे तव्हां सुठी कवरेज ॾिनी आहे। सुजाग न्यूज़ महिरबानी ऐं सुजाग न्यूज़ जे तोसे सां असांजो आवाज़ु सॼी सिंध समेत पूरी दुनिया ताईं पहुतो आहे। अॼु जेसन मुआज़ रबर कमेटी जे तरफ़ां 26 नवंबर ते धारियुनि जी आबादगारी जे ख़िलाफ़ु एहतिजाजी रैली कढी वई आहे, जंहिंमां सॼी सिंध मां सखर डिवीज़न, रते दिरिश मां लाड़काणो, वारह, कराची डिवीज़न ऐं ठट्टो, बदीन उन मां हिते दोस्त पहुता आहिनि। वेझर जेके शहर आहिनि उन्हनि मां बि पहुता आहिनि। जेसन मुआज़ चेयरमैन जेको रबर कमेटी जो बि सरबराह आहे रियाज़ अली चांडियो जी अॻुवाणी में हींअर जेको आहे त हिते काफ़िलो टंडे अलायार खां पहुचण वारो आहे, जेके असां सभु दोस्त हिते पूनम पेट्रोल पंप ते हैदराबाद में गॾु थींदासीं ऐं हितां जेको आहे त असां प्रेस क्लब तरफ़ ॿिया जेके जेसन रबर कमेटी जूं मेंबर पार्टियूं आहिनि उन्हनि जा सरबराह, जंहिंमें डॉक्टर नियाज़ कालाणी आहे, नवाज़ खान ज़हूर आहे, सूर्यो सिंधी आहे, असलम ख़ैरपुरी आहे ऐं ॿियनि जी अॻुवाणी में पोइ जेको आहे त रैली जी शिकिल में असां प्रेस क्लब ते वेंदासीं, जिते वॾी रैली निकिरंदी ऐं उते पंहिंजो तक़रीरां थींदियूं ऐं उन खां पोइ वरी ॿियो असां हिकमत मिली जोड़ींदासीं। उते ऐलान थींदो त असां सिंध जे कहिड़े शहर में वञूं था, छो जो 2010 खां वठी जेसन मुआज़ अफ़गाननि समेत जेके बि गैर मुल्की आहिनि, गैर आइनी हिते टिकियल आहिनि, गैर क़ानूनी तरसियल आहिनि, जेके असांजे मथां ॿार आहिनि, मईशत जे मथां ॿार आहिनि, उनजी निकाली लाइ मुसलसिल जदोजहद करे रही आहे। 1947 खां वठी सिंध सां धारी आबादकारीअ जो ऐं पनाहगीरनि जो मसइलो रहियो आहे। जॾहिं ब्रिटिश एम्पायर हिते मौजूदु हो, हुन पंहिंजे मुफ़ादनि जे ख़ातिर हिकु मज़हबी रियासत जो फार्मूलो आंदो ऐं हिंदुस्तान खे 2 हिसनि में विरायो वियो, त उन वक़्तु बि जेको आहे कैबिनेट मिशन प्लान में या ब्रिटिश ऐं इंडियन जेका लीडरशिप हुई उनजे विच ते इहो मुआइदो ई कोन हो त को माण्हुनि जी जेका आहे उहा मटा सटा थींदी या पनाहगीर ईंदा वेंदा। पोइ लियाकत अली ख़ान ऐं पाकिस्तान ठाहे उन ते क़ाबिज़ थी वियल पंजाबी जेको माइंड सेट हो,
उन्हनि गैरकानूनी यूपी CP बिहार उड़ीसा खां माण्हू हाणे सिंध में रहिया सिंधी माण्हुनि खे जीअं त डेमोग्राफिकली चेंज करे सघिजे त हिकिड़ो इहो नुक़्ते नज़र आहे। ॿियो इहो आहे त 1954 खां पोइ इहो साईं जेम्स जी अॻुवाणी में जॾहिं सिंध क़ौमी इतिहाद ठहियो त उन्हनि हिकिड़ी करारदाद पास कई त 1954 खां पोइ जेके माण्हू सिंध में आया आहिनि उहे गैरकानूनी आहिनि। तंहिं करे असांजो मुतालबो बुनियादी तरह इहो ई आहे त 1954 खां पोइ आयल सबूरा माण्हू सिंध में गैरकानूनी आहिनि, पर जीअं त वेझड़ाईअ में रियासत पाण फ़ैसिलो कयो त अफ़गानीनि खे ॿाहिरि था कढूं, इन जे करे असां अफ़गानी जे मामले ते रियासत खे पंहिंजो फ़ैसिलो यादि ॾियारण जे लाइ हीअ एहतजाज रखियो आहे। ऐं मुसलसल जेको आहे जीअं सिंध महाज़ या जीअं सिंध रहबर कमेटी जे तरफ़ां असीं इहो एहतजाज कंदा रहूं था। अॼु हैदराबाद में असांजी अज़ीम आलीशान रैली आहे त अफ़गानीनि खे वापसि मोकिलियो, तव्हांजो पंहिंजो फ़ैसिलो आहे। छा अफ़गानी रुगो पंजाब में था रहनि छा? जॾहिं त अफ़गानी तारीख़ जो रिकॉर्ड छा आहे त 40 लख खां मथे अफ़गानी सिंध में आबाद आहिनि। इन जे करे असांजो मुतालबो इहो आहे त अफ़गानीनि खे वापसि पंहिंजे वतन मोकिलियो। अफ़गानिस्तान मुस्तक़म ऐं महफ़ूज़ थी चुको आहे। पंजाब तव्हांखे महफ़ूज़ खपे, बाक़ी सिंध गैर महफ़ूज़ हुजे। साईं तव्हां जीअं ॻाल्हि कई त हुननि पाण फ़ैसिलो वरितो आहे त अफ़गानियुनि खे नेकाली ॾिनी वञे। छा पिया सम्झो त अफ़गानी हुननि जे हाणे ॻीचीअ में पिया आहिनि या हुननि जी ॿी का मजबूरी आहे जो हाणे हुननि खे नेकाली पिया ॾियनि? इहो त हिननि चयो न त अफ़गानी डॉलर चोरी पिया कनि, अफ़गानी हथियार सप्लाई था कनि, मंशात खपाईंदा। रियासत खे पाण मसइलो थिया आहे, असांजे करे न, रियासत पंहिंजे मजबूरी में। पर इन मां जेको हुननि जो फ़ैसिलो आहे उन मां साबित इहो पियो थिए त रियासत खे रुगो ॻणती पंजाब जी आहे। साईं आख़िरी सुवाल माज़रत सां अगरि बुरो लॻे त उहो इहो मां तक़रीबन दोस्तनि खां पुछा बि कंदो आहियां त ॻाढ़ो झंडो बि हिकु, रहबर जो नज़रियो बि हिकु, पोइ बि असां धड़नि में छो विरहायल आहियूं? हींअर जीअं सिंध रहबर कमेटी जे नाले सां जीअं सिंध जूं सभु पार्टियूं गॾिजी वियूं आहिनि। हिकिड़े अधु फंक्शन खे छॾे करे उमेदु आहे त उहे दोस्त बि हिन में शामिलु थींदा। ॾिसो, शयूं टुटनि सवलियूं थियूं, ठहनि ॾुखियूं थियूं। असां हिकिड़ी प्रैक्टिस करे ॾिठी आहे, हिकिड़ो तजुर्बो कयो अथऊं त पहिरीं इतिहाद ठाहियो अथऊं त जीअं सिंध जूं हमख़्याल अदम तशदद जूं जेके दाई जमायतूं आहिनि उन्हनि जे विच ते असां इतिहाद ठाहियो आहे। ऐं उमेदु आहे त इहो इतिहाद मुस्तक़िल बुनियादनि ते हलंदो। असांजी वेझड़ाइप जॾहिं मुनज़म थींदी ऐं मैच्योर थींदी त अॻिते हली असां हिकिड़ी शिकिल इख़्तियार कंदासीं। साईं जेम्स के पैरोकारों का ये पुरअमन एहतजाज है। हम पुरअमन पैरोकारों का नुमाइंदा लाइन GS रहबर कमेटी की जानिब से 3 माह मुसलसल जदोजहद रही है कि अफगानी और सिंध के अंदर दूसरे लोग, वो सिंध की मईशत, सिंध के वजूद पे बोझ है, वो हमारा अमन और हमारी रवादारी तबाह कर रहे हैं। हम रवादार कौम हैं, ये खुदकश बमबार हैं, ये मनुष्यात की आग लाए हैं, ये क्लाशनकोफ लाए हैं। हाँ, वतन छोड़ के आए थे। 43 साल सिंध के लोगों ने ये अजियत बर्दाश्त की कि तुम मुहाजिरीन हो। अब मुहाजिरीन नहीं, तुम्हारा अफगानिस्तान मुस्तकिम है, चले जाओ। महमूद दरवेश फलस्तीनी शायर ने कहा था कि वतन लोगों का लिबास है। ए अफगानियों, तुम सिंध में बेवतन हो, नंगे हो, भूखे हो, चले जाओ। जब खैबर पख्तूनख्वा में, पंजाब में, इस्लामाबाद में कार्रवाई चल रही थी तो फजल रहमान खामोश था, सिराजुल हक खामोश था, पख्तून रहनुमा खामोश थे। जब सिंध में कार्रवाई चली है तो जाग उठे हैं। तुम कहते हो कि कराची काबुल के बाद अफगानों का दूसरा शहर है। ये तुम्हारा शहर नहीं, ये हमारा कैपिटल और हमारा